का, कइसे कइसे लागे गा मोला भोला दीवाना गा, बइगा गुनिया सूजी देवा दे। आजकल बहुत ही ज्यादा वायरल होवत हे दिव्या चौहान के गाना। आप मन भी जान चुके हो कौन सा गाना के बात करत हव। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हव टूरा नइ जाने रे, दिल के दर्द ल नइ जाने रे, अइसे के बहुत ही ज्यादा वायरल होवत हे। 8-9 मिलियन भी क्रॉस हो चुके हे, नया चैनल में हे फिर भी। तो आज हम भी प्रेजेंट करत हन दिव्या चौहान ला अपन चैनल के जरिए से। बहुत मुश्किल के बाद आज हम इकर घर पहुंचे हन, खोजत खोजत का का नहीं करे, रायपुर शहर से तो कोरबा सिटी आना, और हमर एक साथी प्रदीप दिवाकर जेन हमन यहाँ तक लाइस हे, और आज हमर साथ हे दिव्या चौहान दीदी हे। चलो जाने के कोशिश करबो ने गाना के जर्नी के बारे में। आप मन के गाना बहुत ज्यादा वायरल होवत हे यूट्यूब में, आप मन देखे कि नहीं देखे? देखे हव। कैसे लगत हे? बहुत बढ़िया। अच्छा, गांव के आसपास के आदमी मन देखथे त का बोलथे आप मन के इतना अच्छा गाना वायरल होवत हे, आप मन के एज भी एकदम छोटे हो, कम एज में भी वायरल हो गए, कैसे लगत हे? बहुत बढ़िया लगथे, वो दे दिव्या चौहान जाथे कहिके कहिथे त। अच्छा, स्कूल में जाथव त का बोलथे आप मन ला? सिंगर बोलथे कि स्टूडेंट बोलथे? मतलब आधा झने मन तो ना हंसथे भी कि हाँ, आथस पढ़े ला कहिके, बहुत अच्छा लगथे, सब बोलथे। बहुत बढ़िया सिंगर बन गे, थोड़ा बहुत कहिके सीखत हस कहिके। स्कूल में तुम्हार टीचर वीचर मन थोड़े गवाथे गाना उना? बहुत गवाथे। उहीच गाना ला? उहीच ला नहीं, मतलब कोई दूसरा भी गाना गवा देथे। अच्छा, 15 अगस्त, 26 जनवरी में तो आप ही मन के पहली नाम लिखावत हो, गाना उना गावा वो कर ऐसे। हाँ, अब दिव्या तेरे को गाना गाना है कह के पहले ले सर मन कहि दे रहिथे, सर मैम मन। अच्छा, बड़े बड़े सेलिब्रिटी मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के मन रील बनावत हे आप मन के गाना में, देखे हो कि नहीं देखे हो? देखे हव। कौन कौन बनाए हे, बताओ। मोना सेन जी, अनिकृति चौहान जी। और कोई? वो बनाए हवे, नहीं पता, देखे। कब के गाना रहिस हे, कैसे टाइम में गाए, एकर बारे में बताओ, कब गा रहे हो गाना? ये गाना तो ऐसे बहुत टाइम के बन गे रहिस हे, लेकिन हम बहुत सारा गाना के प्रोजेक्ट लेके डुएट गाना गाथों मैं, त लेके गे रहेन एमपी। अब प्रोड्यूसर रहिस हे, तेन ह हमन ला कहिस, "दिव्या के सिंगल गाना होही त गवावा भैया," कहिके मोर पापा ला कहिस। त मोर पापा पहिली के लिखे रहिस हे वो गाना ला, त गायन। अच्छा, तोर पापा लिखे रहिस हे गाना ला। बहुत बढ़िया। जब आप मन के गाना 1 मिलियन होइस त कैसे लगत रहिस? 1 मिलियन के जर्नी कैसे रहिस हे? शुरू दिन डाले रहिस हे गाना यूट्यूब में, 48 घंटा में कितना क्लिक रहिस हे? 48 घंटा में कितना व्यू रहिस हे? नहीं देखे रहे हो? नहीं देखे रहे। अच्छा, कब देखे हो आप मन? कब देखे हो आप मन गाना अपन? मैं कितना व्यू हो गे रहिस तब देखे हो गाना ला? मैं हाँ, 1 लाख हो गे रहिस हे तब देखे हव। अच्छा, कितना साल के हो आप मन? मैं 13 साल के हूँ। तो संगवारी हो देख सकत हो, 13 साल में मतलब 8-9 मिलियन एकर गाना पहुंच गए, मतलब एक सोचे टाइप में बात, मतलब कह सकत हो, करिश्मा से कम नहीं कह सकत हो। और का करत हो सिंगिंग के अलावा? पढ़ाई वढ़ाई करत हो? पढ़ाई करत हूँ। कौन सा क्लास में? सेवेंथ। सेवेंथ क्लास में। कहाँ पढ़े जात हो? मैं हाँ, इति जात हूँ अपन आसपास में के? आसपास में हूँ। अच्छा, पढ़ लिख के सिंगिंग में जहाँ की और कुछ बने के चॉइस इस रही? मैं वैसे तो संगीत में टीचर बनना चाहत हूँ। अच्छा। कुछ नहीं जानो संगीत के बारे सही में। बात है, मतलब पढ़ाई संगीत में करना चाहत हूँ, ऐसे कहा थे। और थोड़ा स्वास्थ्य भी खराब है दीदी मन के, हम आए हैं बहुत दूर से, इग्नोर भी नहीं करिस हे, है ना। और रायपुर से कोरबा आना बहुत बड़ा टफ बात है, जाना तो डिस्टेंस भी आप मन खुद सर्च करो, तो थोड़ा स्वास्थ्य भी खराब है। अच्छा, जब ये गाना रिकॉर्डिंग करे लगे तो कितना ज़्यादा अपन तैयारी करे रहे गाना के लिए, गा गा के देखे किसी? पहली पता तो नहीं रहिस हे गाना ला गइबो भी कहिके, सिंगल गाना ला कहिस त एला निकालिस पापा ह फिर से, बहुत दिन के लिख डाल रहिस त। अच्छा। तुरंत तैयारी हो गया। दूसर गाना ला अपन तैयारी करके गे रहे, लेकिन दूसर गाना चॉइस हो गया। हाँ। और कोई गाना वो चलत आप मन के है, इसी टाइप में कुछ तैयारी करत हो? हाँ, अभी अउ अपकमिंग सॉन्ग आत हवे। कब तक आ जाए? कल ओखर शूटिंग हवे। वीडियो के साथ है? तो देख सकत हो, वीडियो भी साथ है। अच्छा, का आप मन सोचे रहे गाना इतना ज्यादा सुपर डुपर हिट हो सकत है, आप मन के नाम ला एकदम कम एज में भी इतना ऊपर वायरल कर सकत है इसके? मैं नहीं सोचे रहूँ ये गाना इतना चल जाही कहिके। कई झन मन सुन के कहे कि ये गाना ह चलही कहिके, लेकिन मोला विश्वास नहीं होय कि ये चल जाही ये गाना कहिके। मोर पापा तो ऐसे पहली काम करत रहिस लॉकडाउन में, लॉकडाउन के पहले जीटीपी टाइप, जीटीपी तरफ, त अभी ओहन लॉकडाउन आइस तब के ओहा छोड़ दे हवे। तो अभी का काम करथे तो पापा जी? मोला मतलब संगीत में करथे, साथ देथे। अच्छा, संगीत में साथ देथे और घर के काम भी थोड़ा बहुत छोटे मोटे करथे इसे। अच्छा, थोड़ा आप मन के परिचय हो जाए, कौन सी जगह रहिथे, का रहिथे? बहुत झन मतलब यूट्यूबर मन देखत हो, हम आना चाहबो नहीं से खात हो आप मन के साथ इंटरव्यू वीडियो बनाए के लिए। तो एक छोटा सा परिचय हो जाए, कहाँ रहिथे, कौन सा जगह रहिथे, एकर बारे में बताओ। मैं झाबर में रहिथव। कोरबा जिला। कोरबा जिला। हाँ। अउ दीपका के पास। हाँ, अउ झाबा रहिहा त बूढ़ादेव साइड हवे मोर घर ह। अच्छा, वो गाना में अपन नंबर दे कि नहीं दे, मोबाइल नंबर? Mobile number. देवाय कि नहीं देवाय? नहीं देवाय हवे, हाँ। प्रोड्यूसर थोड़ा अपन। त संगवारी हो, एक बात मैं बताना चाहता हूँ, अपन एक इंस्टा आईडी है, अगर जब भी आप इंटरव्यू लेके लिए या फिर कुछ भी बात है तो कर सकत हो। क्या ही इंस्टा आईडी, बता दो। दिव्या चौहान 06। तो आप मन जाके फॉलो भी कर सकत हो इंस्टाग्राम में और यूट्यूब में। तो ओखर गाना सुने हो, जाके सर्च भी कर सकत हो, बहुत सुपर ही गाना गाए हे। एक गाए हव भोला दीवाना चाचा के साथ में। दो चार लाइन सुना दे। कइसे कइसे लागे गा मोला भोला दीवाना गा, बइगा गुनिया सूजी देवा दे। कइसे कइसे लागे गा मोला भोला दीवाना गा, बइगा गुनिया सूजी देवा दे। बहुत बढ़िया। अउ अपकमिंग गाना कोई जेकर बारे में आप मन बताना चाहत हो, आप मन के श्रोता मन ला? हाँ, कल ओखर शूटिंग होने वाला हवे। अच्छा, एक आध लाइन सुना दे थोड़ा। कभी फुर्सत मा आके ते मिल, कभी टाइम निकाल के आजा। कभी फुर्सत मा आके ते मिल, कभी टाइम निकाल के आजा, ए मोर मयारू जान, आ, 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 ए रे मोर कोचई के पान, ए रे मोर कोचई के पान, ए रे मोर कोचई के पान, ए रे मोर कोचई के पान। तो संगवारी हो, आवो गाना हम सुनथन गुड़िया के वॉइस में। वैसे तो मोला पता नहीं रहिसे गाना वायरल भी हो सकत हे कहिके, मोला नहीं लगत रहिसे ये गाना वायरल होही कहिके। कई झन मोला सुनाओ त ओमन कहे ये गाना वायरल हो जाही कहिके, लेकिन मोला खुद ला भरोसा नहीं रहिसे। आवा ये गाना ला आप मन ला सुनात हव। दे दे दिल के दर्द ला टूरा नहीं जाने रे दीवाना, तोला दया नहीं लागे का दीवाना, मया नहीं लागे का, तोला दया नहीं लागे का, मयारू मया नहीं लागे का। पहली नजर मा, पहली मुलाकात मा, मन ला मोरे मोही डारे रे दीवाना, मन ला मोरे मोही डारे रे। तोला मोर कसम हे ना, तैं हा दूसर दीवानी बनाबे। अब तोला का होगे मयारू, तोला मोर बर मया नइ का। दर्द दिल के दर्द ला टूरा नइ जाने रे दीवाना, तोला दया नइ लागे का दीवाना, मया नइ लागे का। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जब आप मन बोलत हो ये गाना मैं गाए हूँ इसे, तो यकीन करत हो सामने वाले? यकीन नहीं करे। हाँ, गा के बताए ल पड़थे। गा के बताए ल पड़थे। तभे जानथा कि तो देख सकत, हमला खुद यकीन नहीं होते ही गाना इसे, काबर एकर हाइट ला देखथन, एकर एज ला देखथन तो यकीन नहीं होवत हे, मतलब एकदम अचंभा टाइप लगत हे। बहुत अच्छा लगत हे। छत्तीसगढ़ के कोई सिंगर मन इतना अच्छा मुकाम, जैसे कि आरू साहू आज स्टार बन गए, वैसे यहू भी स्टार बने, ये हम विश करत हन। बहुत बहुत धन्यवाद आप मन के, धन्यवाद बोल। धन्यवाद बहुत बहुत।